बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के ड्रीम प्रोजेक्ट नरवा, गरुवा, घुरवा, बारी योजना हवय। ये सुराजी योजना हे, जेन गांव के किसान मन बर भारी मददगार साबित होवत हे। ए योजना म पशु मन के रहे बर गौठान बनाए जावत हे। देखव रिपोर्ट। प्रोजेक्ट के तहत मस्तूरी ब्लॉक के 19 गांव म गौठान बनाना हे, जेमा दू गांव वेद परसदा अउ पाराघाट ल आदर्श मॉडल गौठान बर चयन करे गए हे। ग्राम खाड़ा, बनियाडीह अउ जुहली म मॉडल गौठान के लगभग पूरा हो चुके हे। ये गौठान म 600 ले ज्यादा पशु मन ल रखे बर शेड, पौष्टिक आहार बर अंजोला टैंक ले पौष्टिक खाना, घास, पैरा, पानी पिए बर पानी टंकी अउ इलाज बर पशु चिकित्सालय के व्यवस्था हवय। अउ ये गौठान म वर्मी कंपोस्ट खाद के निर्माण घलो कराए जाही, जेकर ले लोगन मन ला कंपोस्ट खाद घलो मिलही। ये गौठान के बने ले लोगन मन म बहुत खुशी के माहौल दिखत हे। एकर ले फसल ह नष्ट नइ होवय अउ लोगन मन तिवरा ओहारी घलो बोही। एमा देख, ये ह शासन के महत्वपूर्ण योजना, एला बोलथे सुराजी ग्राम योजना। एकर से जो हमर गांव म लावारिस गाय से जो किसान मन ला फसल नुकसान करत रहिस हे, त ओ लावारिस गाय ला ला के इहाँ छोड़े जाही, जेकर लिए चारा उपलब्ध कराए गए हे, पैरा हे, नेपियर घास लगही, अंजोला टैंक हे, महिला समूह मन काम करे बर ए समझ ए नरमी टैंक बनत हवय। अउ एकर से हमर गांव के किसान मन ला ये भी लाभ हवय, जो फसल ला अत्यधिक नुकसान करत रहिस हे, ओकर से फायदा होही त डबल सेकंड क्रॉप करही हमर गांव के किसान मन, डबल किसानी करही, ताकि ओ मन ला लाभ मिलही। ये भूपेश सरकार के, हमर छत्तीसगढ़ सरकार के बहुत बड़े योजना हे। एकर से हमर गांव वासी ला बहुत ही हर्ष उल्लास हवय कि ये योजना ह बहुत सफल बिल्कुल दिखत हे। और आसपास के जो ग्रामीण के जो गाय बछरू हवय, वो ह लावारिस पड़े हुए हे, ओला यहाँ के आदर्श गौठान म ला के डालही। ये सब अउ प्रचार प्रसार मुनादी किए जाही और एकर से हमर गांव के किसान मन ला बहुत फायदा हवय। और हमारे गांव को बहुत सारे फायदा हो, है ना? क्योंकि पहले फायदा तो ये है कि पहले फसल को गाय बछड़ू नष्ट कर देते थे, व्यवस्था नहीं थे, है ना? अभी व्यवस्था हो रहा है सरकार द्वारा, तो भाई स्वाभाविक सी बात है, फायदेमंद है। और जब ये व्यवस्था रहेगी तो आगे भविष्य में जो एक गाय रखे हैं वो चार गाय रखेंगे। इससे बहुत सारा लाभ है, खाद, दूध, घी सब किसानों को मिल जाता है, है ना? तो जैविक खाद की भी सुविधा हो सकता है, बहुत सारा लाभ है। गौठान बन जाही त हमन ला सब प्रकार से लाभ होही, फसल से कोई प्रकार से उत्पात होथे ते नहीं हो पाही। बड़ा अच्छा से इहाँ चरही, हरा घास पात पाही। बाहर में जो रहिस हे तेन ये सब चीज नहीं हो पाए, कारण हमन फसल नुकसान करत रहिस हे। देख रेख भी इहाँ बढ़िया अच्छा से होही। क्या अभी आपके पास सात गायें हैं, उसके बाद क्या आप गौठान बनने के बाद बढ़ाएंगे उसको? हाँ, बढ़ा सकत हन, काबर के इहाँ अब निःशुल्क म रही, त घर के ला बढ़ा सकत हन। कृषि का कार्य जो है, बहुत ही उत्तम ढंग से पैदावार होगा और इतना होगा कि हम, क्योंकि किसी प्रकार का नुकसान नहीं होगा और गांव वाले बहुत ही खुश हैं और इस आस पड़ोस में गौठान के आने से बहुत ही उनके मन में उत्साह और हर प्रकार की खुशी और लहर देखने को मिल रही है। हमला फायदा है भाई के पहली चरी हो जात रहिस हे एमा, नहीं त हमर ओनहारी नहीं बचत रहिस हे। अब गौठान बनत हे त माने हमर ओनहारी भी बच जाए, नहीं? नरवा, गुरुआ, घरवा, बारी के संबंध में हमारे मस्तूरी विकास खंड के अंतर्गत कुल 19 गोठान का चयन किया गया है और उन 19 गोठानों में से दो गोठान को मॉडल गोठान के रूप में चयन किया गया है, जिसमें एक वेद परसदा और एक पाराघाट में निर्माणाधीन है। इन दोनों जगहों में गोठान का कार्य लगभग कंप्लीट हो चुका है। गोठान में पशुओं को भोजन के हिसाब से अभी वर्तमान में चूँकि प्रारंभिक स्टेज में है योजना, इसलिए पैरे की उपलब्धता सुनिश्चित कर ली गई है। चारागाह के निर्माण के लिए ट्यूबवेल खनन का कार्य पूर्ण कर लिया गया है। दोनों जगहों पे पशुओं को पानी पीने के लिए कोटना और खाना के लिए कोटना और पानी के लिए पानी की टंकी का निर्माण किया गया है एवं पशुओं के लिए पर्याप्त छाया की व्यवस्था गोठानों में कर लिया गया। गांव म गौठान निर्माण के मुख्य उद्देश्य गांव के पुराना परंपरा ला जीवित रखना हे। लोगन मन पशुपालन ले दूर होवत रहिन अउ आवारा पशु मन के जनसंख्या आए दिन बढ़त रहिस, जेकर ले फसल नष्ट के साथ-साथ सड़क दुर्घटना घलो होवत रहिस। फेर गौठान के बने ले ये सब नइ होवय अउ लोगन मन ला रोजगार अउ जैविक खाद घलो मिलही। मस्तूरी ले डिजिटल रिपोर्टर सूर्यकांत के रिपोर्ट।